हाँ हाँ कौन कहबू ऑपरेशन कौन करिबू ऑपरेशन करी करे करबी हाँ महापुर काढबी हाँ बाबा के बनो देवता आमो जागे प्रसन्न किए तुम आसी छकी सतो मना आये के बाबा नो बसु बखी आसी छंगते बारी नो पारुछि मोरो बाबा नेते मोरो बाबा नेते मोरो बाबा नेते गुहो गुहो गबो पानी बदन पिटाई की कारण आसी छके बनो देवता तही मोते कारण दियो पिटाई देवता मोते कारण दियो पिटाई सुनो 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 मामो वचन मामो है मोरो वचन मामो मोरो वचन मुझे ये कथा है बोलियो ना बाबा के बड़ो कथरे मन तोरंग छी पिटाई तोरे हे मो बण डांगा काटू भाया पचारा उनको सब हिरो नहीं मामो है से हमारे आदरे मते लेबो कोलाई आहा आई की मुबाया माया तो किछि जाने नहीं किंतु सुनिबा कहता गोटी है कोई मोही अच्छा अच्छा हे जी मामो मोहब्बत तो आसमु ये पे कोई भी सब दोसर तो केहू तना श्री रूप थिले आओ केहू प्रकार तोर बन होइथिले केहू प्रकार बन दे होइथिले ये कथा गोटे ये हिवा विचारी सुनी बस संति देखो जे नर नारी मोह बाबू हो जीवी मारी मामो मोरो नाचती बिती Bora,
ପଚାରିଲୁ ମତେ ଟିକେ କଥାରେ କହ। ଦଶରଥ ହଁ ହଁ କଥାରେ ଟିକେ କହ। ଦଶରଥ କେଉଁ ସ୍ଥାନରେ ମାଇ ପିଲା ହେଇଥିଲେ? ଦଶରଥ କେବେ ସ୍ତ୍ରୀ ରୂପ ହେଇଥିଲେ? ସ୍ତ୍ରୀ ହେଇଥିଲେ। ଆଉ କେଉଁ ରୂପ ହେଇଥିଲେ? ହଁ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଥିଲେ। ଆଉ କଣ ପଚାରିଲୁ ତାଙ୍କ ଠାରୁ? ତାଙ୍କ ବର୍ଣ୍ଣ କିଏ ହେଇଥିଲା? ତାଙ୍କ କିଏ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ? ତାଙ୍କୁ କିଏ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ? କା ଔରସରୁ କା ଗର୍ଭରୁ? আরে শুনো রে ভণদা আরে শুনো রে ভণদা আজি দেইন অনাদান অনাদান আরে দেইন ভণদা রে দেইন তো কথা ওঠে বাবা তো কথা ওঠে বাবা ভণদা মাইল তো কথা ওঠে বাবা ভণদা মাইল সে জান বায়া তো বায়া মায়া জান তলে তলে আরে এ তোর কথা যাক শুনি মোর লাগে তাটো তোর কথা যাক শুনি লাগে তাটো হেলে লাগুনি মো তোর কে নাটিকা মতে তু দেলু বটিকা মতে তু দেলু বটিকা হরিণ দেলু ভাত তো কথা কমু বাজে তো কথা কমু বাজে আজ কহিবি একা তো কথা কমু বাজে তো কহিবি একা বাবু রে আরে তথাপি যুবা কালে আদি রস মিঠা যেতବେଳେ ଯୋ ସମୟରେ ନା ବାପ ବୁଢାକୁ ଗୋଟେ ଯୁବା ନାରୀଟି ନେଇକିରି ଦବୁ ତାକୁ ସୁଖ ଲାଗିବ କିରେ ଲାଗିବନି ହଁ ଲେଖିଲେ ନୃସିଂହର ପିତାମ୍ବର ଦାସ ଆଉ ଥରେ ଆସିଲା ବାପରେ ଆହୁରି ତଥାପି ଯୁବା କାଳରେ ଆଦି ରସ ମିଠା প্রেম মিঠা ন জানিলে সবু হুয়ে খটা কামর মিঠা জানি মজে চুম্বসরা ঘর যুবতী মিঠা জানি মতা সজ্জা ব্যবস্থারু কথার মিঠা জানি ম হইলে মৃত্যু ভাসি শরীর মিঠা জানি ম প্রেম যেবে মিশি দাতার মিঠা জানি ম দয়া যেবে থাই পণ্ডিত মিঠা জানি মজে সংশয় ছে দই এ রাজত্ব মিঠা জানি মজে রাজ্য যেবে পালে মিঠা জানি বচন কমলে করণ মিঠা জানি মারাই খড়িয়ান্ড থিলে সভার মিঠা জানি মধ্যে ধর্ম ন্যায় আচ্ছা আরে করণ মিঠা জানি মধ্যে খড়িয়ান্ড থিলে সভার মিঠা জানি মধ্যে ধর্ম ন্যায় বন্ধুর মিঠা জানি মধ্যে দূর দেখি পুত্রর মিঠা জানি মো পিতাঙ্কু যেবে নয়ন মিঠা জানি মো চাহানি যা শোভা কৃতি মিঠা জানি মো নহলে জিভা ছাদা যুবতী মিঠা জানি মতা সজ্জা ব্যবস্থার কথার মিঠা আউরি পিঠার মিঠা জানি রুচক হইলে তার সজ্জা ব্যবস্থা হে বাবু মানে শুনতু দে মম যাহা পচারিলু আরে বাবু দশরথ ভনি সুজ বৈষণ অসাই
সেদিন নারী রূপ হইছি কাহি পাই পঞ্চাশের রানী অছন্তি তথাপি দশরথ নারী হুয়াইছি কাহিকি নারী রূপ হইলে দশরথ শুনত মোর হেব শিবা বিবেক বাবা দিনে দশরথ আরে ক্ষত্রিয় বছরে হইছন্তি সূর্য বংশ মন্ডন অটন্তি নূর্বসাই এবার মানে শুনন্তু মনি দিনে মুরগয়া করিবাকু দশরথ বলে নই মিশাঙ্গরণ্যরে মিলিলে নই মিশাঙ্গরণ্যরে মিলিলে কই মুরগয়া বিনুদে খতিরে বন্ধা গদাই যেতেবেলে বন্ধা গদাই নসে খতিরে গোটিয়ে পারাতি খেলেনো মাইয়ে বুলি বুলি করিল হইলে আকাশ গয়া ন পাইছে হইলে নিরাশ বাবার পয়সা খাওয়াত অটই পড়াবে অঙ্গরু হয় তুমি বুঝাও এইবাকু ভোকম এইবাকু সস বন্দে ভামুছন্তি পুনি এব সরথ বাবা খোঁজু খোঁজু খোঁজি চরণা কুমরে যাই প্রবেশ হইলে বিন্দু সাগরে সেদিন দশরথ রাজা সারা জঙ্গল যাক নৈমিষারণ্যরে বুলুছন্তি মূর্গয়া করিবা পাই হেলে ক্ষত্রিয় বংশর ধর্ম ଅଛି আজ্ঞା মূর্গয়া ন মিলিলা যাক খালি হাতরে কেবে ফেরন্তি না তেণু রাজা কোন করিছন্তি নৈমিষারণ্যরে বুলু বুলু খরা দিন শোষ হেলা ভোক হেলা রাজা কোন করিছন্তি জল টোপায় পাই জল টোপে পাই রাজা খোঁজুছন্তি মিলিলে যাই সে তো সাগর তে সাগর दशरथ राजा जाइछन्ति पानी पीबाकू से सरोवर को स्वर्गर अपसरी माने आसुछन्ति कोन पई स्नान करिबा पई स्नान करिबा पई से सरोवर को आसुछन्ति तेणु स्वर्ग अपसरी उपरे जदि मर्त्य नर मानकर दृष्टि पड़िबो ताहाले अघोर पाप हेब से मानकर अंगरे कलंक लागिले इंद्र तांको ग्रहण करिबे नाही तेणु सेदिन
ବିନ୍ଧ୍ୟ ଋଷିଙ୍କର ଆଶ୍ରମ ନିକଟରେ ଏ ସରୋବରଟି ଅଛି। ବିନ୍ଧ୍ୟ ଋଷି କଣ କରିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା, ସେ ସରୋବରଟିକୁ ଏମିତି ଅଭିଶାପ ଦେଇଛନ୍ତି, ଏଇଠିକି କୌଣସି ପୁରୁଷ ଆସିଲା ମାତ୍ରକେ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଯିବ। ପୁରୁଷ ଆସି ସେ ପାଣିରେ ଗୋଡ଼ ବୁଡେଇଲେ ବୁଡଉ ବୁଡଉ ସେ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଯିବ। ହେଲେ ସେଦିନ ଯାଇଛନ୍ତି କିଏ, ସେ ଦଶରଥ ରାଜା ତୃଷାରେ ଯାଇଛନ୍ତି। ତୃଷା ଲାଗିବାରୁ ଯାଇଛନ୍ତି। ଗଲେ ବାବା ଯେତେବେଳେ ସରୋବରରେ ପାଦ ପକାଇଲେ, ପାଦ ପକାଉ ପକାଉ ସୁନ୍ଦର ନାରୀ ହେଲେ। ଦିବ୍ୟ ପୁରୁଷୀ ଦିବ୍ୟ ଶତ ନାରୀ ପଟଇ ସୁନ୍ଦରୀ, ଦଶରଥ ଗଲାଣି ବାହାରି। नारी रूप होइल दशरथ बचंती, केते कथा हैला बोली मने विचार हायरे रहइबो। मोरू बगु गुणी दिए नेंद्रे देखिबो, केते दुख मन काहालो लड़ी। सात सब समथंती महादेई करिले से तो मुक्ते न पाई। हे बाबू माने सुन देई मन, बसी विचार करंती से दिन राजन। से दिन विचार राजा करुछंती, ये चंपावती नगर गटई नृपत लोमपाद बोली अटई जार नाम। दिन मृगया आसिले मन, बाबा बोली बोली लोम पाद चली गले। नारी रूपी दशरथ राजा को देखिले, सुंदर रूप को देखी दंड धन। काम पिपासारे मन बड़ी गला तांकर, काम पिपासारे तांको मन बड़ी गला। रानी को डाकी कहिले तो भला, दशरथ नारी रूपी दशरथ को डाकी माने अभिनय प्रिय तमे ए बनस्तरे एकाकी इति सुंदर गोटे नारी काहे मा बसिछ। आउ घड़िए गले सूर्यास्त हे गले दुष्ट जीव माने आसी फेरे माछ मांस दुबा स्त्री एते जगत बई। तमे एते सुंदर नारी तमे काहे की ए बनस्तरे आश्रम निकटरे बसिछ। सत करी कुह, जदि तमे मने किछि न भाब ताहले मु हेउछि दश लोमपाद राजा, चंपावती नगर लोमपाद राजा। मोर राज्य को नहीं तुमको पाटरानी करी रखी। लाजरे से भाजी हेला नारी रूपी राजा, देखिलो पद से दिन ने चंदी लोमपाद राजांकर कथा सुनी नारी रूपी दशरथ राजा विचार करिले, जदि प्रकृत रे ए राजा साथी रे मु न जीवी ताहले संध्या हेले दुष्ट जीव माने मते खाई देले परम भल हबो। मु आंक साथी रे जाई सुख रे किछि दिन तो रहिबी। ए जीवन थिले मु दिने ना दिने मो रानी मानकू पाइबी। बिचारी से दिन से लो पाद राजा संग तोरे
সেদিন ये जो दश नारी रूपी दशरथ राजा विचार कले बरम मु एठे रहिबा अपेक्षा ए राजा सहित जाई किछि दिन रहिले मोर उपकार हबो सेदिन लोमपाद राजांकर संगतरे चाली गले के से नारी रूपी दशरथ राजा बाबा हे ए परि केते दिन लोमपाद राज्य रे रहिबारु जाई ए चंपावती नगरे रहिबारु जाई लोमपाद राजा संगते प्रीति गला होई जेते बेले दुहिंगर मिलन होइला ए ब्रह्मबिंदु राजांकर छुरी पड़िला ए नारी रूपी दशरथ राजा गर्भरे पड़िला सहस्र कमल दले ब्रह्म पड़िला गजाई मुद्रित होइला से आपे आपे तई बाबा 10 मास 10 दिने पुओ झियो जन्म 10 मास 10 दिने एक झियो जन्म शांता बोली गोटी देले तार नाम बाबा शांता बोली तार नाम देई छंदी लोमपाद राजा और सुजन्मिछि दशरथंकर घरु होइछि जन्म तेणु से शांता कन्या को लोमपाद राजा थिले ज्योति नहरुष्य जंग बाबा गले पळाई जिबारु से राजे बड़ सागला होई 12 बरस हेला नाम दितिला ऋष्य जंग जिबारु भरोसा होइला आनंद मनी ऋष्य जंग नारी देले से स्थान तेणु आनंद होई चंपावती नगर लोमपाद राजा ऋष्य सिंह को ए शांता कन्या देइतिला विवाह देइतिले ए शांता कन्याटा होछि दशरथंकर गर्भरु जन्म एवं लोमपाद राजांकर औरसरु जन्म हेले बाबा एमिति केते दिन बीती गला अयोध्या रे रानी माने चिंता कले जे हमर राजा कुआडे गले ए पर्यंत आसिले ना कुलगुरु वशिष्ठ को डाकी जेते बेले रानी माने पचारिले कुलगुरु वशिष्ठ कहिले ये लोमपाद राज्य रे चंपावती नगर लोमपाद राजांकर स्त्री रूप रे से राज्य रे जागिरि अछन हेले उद्धार केमिति हेबे ना तमे जागिरि 750 रानी जो जागिरि से राजा को तमे विनय होई कहिले से राजा निर्दय नहंती तुमको तुम स्वामी की फेरै देबे आज्ञा सेते बेले ए रानी माने पुणी ऋषि निकट को गले ऋषि आगे जाई विनय कहिले ऋषि से दिन ए कथा को जानी कले सनमत चंपावती नगर लोमपाद राजा को डकाई तुरित से दिन रानी की ए संगे लोमपाद राजा रानी छंदी ए दशरथ रानी मानव पुणी चिन्नाई पचारंती ये किए बोली पचारिले से दिन राजन से दिन राजा कहिले ये मो पाटरानी कौशल्या ये मो कौशल्या कहिले ये मोर बड़ माई तापरे अछि कइके एइटा मोर द्वितीय तई एइटा मोर ए सुमित्रा रानी एइटा सुमंत मंत्री मोर आसीछि पुणी रथरे जाई समुद्र मंत्री धरि के जाई रानी मान बाबा ए परि संकेत मान देते बेले दशरथ नारी रूपी दशरथ राजा कहि देले ए प्रकृत रे दशरथ बोली न बोइले से दिन ये ऋषि को कहिले से दिन से जाई कमंडल सीतनी पड़िले बाबा से दिन मंत्र छिंगी देले रानी रूपी ए दशरथ केते बेले भागी देले ए मंगरा पानी निज रबको होइले धरि कोदंड पानी भगी धनुर्बाण सोरा सुने निदेले बाबा चंपावती नगरे रानी रूप होई दशरथ ये दिले नहीं नई मिशारनी नारी रूप हेले चंपावती नगरे जाई रहिले शांत
ଅନ୍ୟଟି ଜନ୍ମ ହୋଇଥିଲା କିରେ ଝିଅ ତାଙ୍କ ମନ କି ପାଇବ ଆରେ ଭଣଜା ମୋର ଏବେ ଅହତୁହୀନ ଅଧୀରରେ ଭଣଜା ଆଜି ପାଇଲା ତୋର মন পাইলে তোর আচ্ছা না